यहाँ दे कतका सुंदर मानव तन, कतना बड़ भाग मानुष तन पावा। हमर सौभाग्य से हम सब ला मानव तन मिले। नहीं पूछो ना, गली खोर में घूमत हे कुकुर माकर बिलई मन से पूछो, ओकर मन के जिंदगी कतका बद से बदतर हे। हमन कतका श्रेष्ठ योनि में जन्म लेके आहन दीदी हो। निवेदन हे, अतका सुंदर हमर तन हेवे, अउ ये तन में दू ठन हाथ हवे, त ये हाथ ह घलो राम नाम के काम नहीं, त का काम के? चलो एक बार सबके दोनों हाथ ऊपर हो जाए। लेवन बाबा, हैंड्स अप। नी बंदूक बंदूक धर के नहीं आना मना। नागेश भाई आहे बंदूक धर के, बाद में झांकिन दिखाही, ऐसे गुद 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 चलाही। चलो, निवेदन, सबके दोनों हाथ ऊपर हो जाए। और कहना चाहबो का? तोर रचे रामायण।